हू न छॾींदो वार थींदो वीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर ईंदो मोहम्मद मीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर। ओ गुलड़ा विछाया राहू सजाया गुलड़ा विछाया राहू सजाया ओ वाहर थींदो वीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर। ओ मिठा कबर में केर गॾु न हलंदी पर मदीने वारो मीर जलवो ॾेखारींदी। ओ मुझा दोस्तो हजरते महबूब मदीने वारे साईं जी ज़ाते बाबरकात एड़ी वफादार एड़ी वफादार यारिया जो दुनिया में भी आखिरत में भी क़यामत में भी मदीने वारो साईं पंहिंजे गुलामन के कमी। सुभान अल्लाह। अड़े दुनिया जे यारन जे लाए मदीने वारे मीर के रंजाई रुसाई ते यो तुंजो अकुल चेबो। हाँ ओ मिठा तू हिते जिना तो करी शराब तो पी ऐं मुझो सोनो रोजे पाक में अखियुन में लुक तो आरे महबूब हुते दुखारा था थियन त मुझा उम्मती मुझे कलमे वारा ही केड़ा कम करे रहियो ही। ओ अदा तू महबूब के राजी तो करण चाही या रोजे में रंजाइण तो चाही। ओ अदा ये गुनाहन जा कम छड चोरियूं ज़ोरियूं जिनाऊं शराब बेहयायूं गंदायूं छड महबूब के राजी कर मुस्तफा जी सुन्नत ऐं शरीयत ते अमल कर नमाज पढ़ जिक्र कर कुरान जी तिलावत कर मस्जिद के आबाद कर त मुझो लजपाल नबी राजी थी पवे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हाने चवेस तो जेतरा भेरा न्यापो दिनो थी हर भेरे जा 4-4 हजार दीनार जुदा वट। सुभान अल्लाह। पर हे मुझे खजानन जो कुंजू ही तुझे हवाले तो कया जेको वणई सो खण जेको वणई सो बाकी छड। सुभान अल्लाह। जो अज मुझे दिल पर मोहम्मद करीम जो न्यापो आंदो थई महबूब जी जो पैगाम खणी आयो ही तू सच्चो तुझो ख्वाब भी सच्चो आ मुझे सोने हबीब मदीने वाले साईं बुद्धो या न बुद्धो। सुभान अल्लाह। सडड़ो पोतो या न पोतो दाह जो दाद थियो या न थियो। हाँ बुधाए पो एड़े महबूब के राजी कजे या नाराज कजे। तहां छाता जो राजी कंदो या नाराज कंदो मदीने वाले साईं के राजी करण चाहियो था त पो अज हिन भलारी महफिल में वायदो कयो त महबूब जी सुन्नत शरीयत ते अमल कंदास इंशाअल्लाह। पहली गाल त नमाज शुरू कयो जेके नमाज न पढ़ंदा आयो वायदो कयो नमाज पढ़ंदास इंशाअल्लाह। मथे मथे हथ खणो मारे सा शाबाश मथे मथे हथ अमड़ियुन भेनरुन के भी चवंदुस जनत आवाज पहुंचे तो उन्हनि अमड़ियुन जीजलुन के अर्ज कंदुस त नमाज पढ़ो। नमाज पढ़ो नमाज दीन जो थंभ आ जे नमाज छडी ते जणु पंहिंजे दीन जी दीवार केराई छडी। हाँ ओ मिठा महबूब के रब उहो इल्म दिनो आ जो अज भी पंहिंजे गुलामन ते नजर रखियो वेठा। सुभान अल्लाह। हिते गुलाम उम्मती हिते सुठा सोना अमल तो करे महबूब रोजे अतर में खुश था थे। सुभान अल्लाह। हाँ जेकने हिते बुराई जा कम तो करे तो महबूब दुखारा था थे। हाँ वदा तू कलमे पढ़ण वारो मोमिन सदाइण वारो ऐं महबूब के जे रंजाई त या तुंजी अकुल मंदी न चए। वजीर हो वजीर बादशाह जो दाढ़ी पे कूड़ाए एकड़ो आलिम सगोरो को खुदा जे खौफ वारो आलिम तो जे लंघियो चीज त रीश में तराशी दाढ़ी तो कूड़ाई ची रीश खुद में तराश म दिल कसेरा न मी आजारम दाढ़ी पंजी तो कूड़ाया दिल त केंजी कोन तो दुखाया। आलिम सगोरे चो रीश खुद मी तराशी व दिल हजरत मुहम्मदुर रसूलुल्लाह मी आजारी। दाढ़ी पंजी तो कूड़ाई पर मुस्तफा जी सुन्नत कूड़ाए मदीने वाले साईं के रोजे अतहर में तो रंजाई। हकल की हजाम के ओ हजाम बंद कर पाकी के हे आलिम सच तो चवे अज का पो मां वरी दाढ़ी न कूड़ाईंदुस हे आलिम सच तो चवे। हाँ हे बाग मुहम्मदिया मदीने वाले साईं की सुन्नत आ। सुभान अल्लाह। ओ मिठा महबूब के रब एड़ो इल्म दिनो आ जो तो असा जे अमलन जी अज भी महबूब के खबर आए। सुभान अल्लाह। आहे ईमान
आहे ईमान कंहिंजो ईमान आहे यो ईमान हाँ रब तो फरमाए वल सौफ युतीक रब्बुक फतरदा इहो त महबूब ॾिनो माए हुस्न इल्म जमाल रहम शफ़क़त प्यार मोजज़ा कुरान ऐं मेराज तोखे उम्मत जी घणाई इहे त सभु शयूं ॾिनियूं माए पर अञा ॾींदो साए सुभान अल्लाह अञा ॾींदो साए वल सौफ युतीक रब्बुक फतरदा महबूब अञा ॾींदो साए ऐं एतिरो ॾींदो साए जो तूं पाण राज़ी थी सुभान अल्लाह हाँ ओ छा ॾींदो जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो महबूब सिर सजदे में रखंदा रब फरमाईंदो इरफा रासक हबीब पंहिंजो सिर मुबारक मथे खण महबूब सिर मथे खण इरफा रासक सिर मुबारक मथे खण ऐं चओ जीअं चवंदे तीअं मां रब कंदुसि सुभान अल्लाह जेको घुरंदे सो ॾींदुसि सुभान अल्लाह हाँ पोइ उन ॾिहाड़े ते कई महबूब जा लखे आशिक बीठा हूंदा महबूब रब खे अर्ज़ कंदा मौला ही मुंहिंजा ग़ुलाम अथई सुभान अल्लाह जे अॼु मूंखे राज़ी थो करणु चाहीं त हिननि खे छॾ त पाण सां गॾाई जन्नत ॾे वठी वञे हाँ पर हिकिड़ा अहिड़ा माण्हू हूंदा जेके ईंदा क़ुरान तो फरमाए वकाल रसूल ऐं रसूल चवंदो या रब इन कौम इत्तखज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा ए मुंहिंजा अल्लाह ही उहे माण्हू अथई जन क़ुरान खे छॾे ॾिनो हुयो ए मुंहिंजा मौला ही उहे माण्हू अथई जन क़ुरान खे छॾे ॾिनो मुंहिंजे दीन खे छॾे ॾिनो मुंहिंजे इस्लाम खे छॾे ॾिनो मुंहिंजा पैगाम ॿुधी अणॿुधा बणाए छॾींदा हुया अदा जे महबूब इएं चवनि त हिननि वटि मुंहिंजा पैगाम विया पर ॿाड़ियुनि पवरनि मुंहिंजी ॻाल्हि न मञी हाँ पोइ ॿुधाए त कहिड़ो कहिड़ो उते असांजो बचण जो रस्तो बाक़ी बचंदो हाँ वो बिठा जे उन चई थो त उन ॾिहाड़े ते महबूब जी शफ़ाअत मिले महबूब जे साथ सां गॾु जन्नत ॾे वञी त अॼु मुस्तफ़ा जो पैगाम तो तई जेको पहुतो आहे इन ते अमल करे ॾेखार इंशाअल्लाह हाँ महबूब जी शफ़ाअत खपे कंहिंखे खपे शफ़ाअत महबूब जी खपे न हाँ या रसूल अल्लाह जिंदाबाद जंहिंखे न मदीने वारे साईं जी शफ़ाअत खपे सो अॼु वाइदो करे त इंशाअल्लाह 5 वक़्त नमाज पढ़बी अल्लाह जो ज़िक्र कबो सुन्नत ऐं शरीयत ते अमल कबो महबूब जी फर्मा बरदारी वारी वाट वठबी पर इहा वाट वरी तॾहिं मिलंदी जॾहिं अल्लाह वारनि जी सोबत में वेंदी सुभान अल्लाह किथों मिलंदी पुट ठिकर कुंभर वटो मिलंदो सोन सोनार वटो मिलंदो लोह लोहार वटो मिलंदो कपड़ो कपड़े वारे वटो मिलंदो दीन मिलंदो इश्क़े रसूल मिलंदो अल्लाह वारनि वटि सुभान किथों मिलंदो अल्लाह वारनि वटि अल्लाह वारनि जी सोबत में वञो त तव्हांखे महबूब जे दर जी ग़ुलामी नसीब थिए दावत ॾियांव क़बूल कंदव हाँ इंशाअल्लाह दावत ॾियांव हर इस्लामी महीने जो ॿियो आचर जे ॾींहुं दरगाह दिलबर आबाद मोरो मोरे दादू को जेको मोरो रोड वञे थो मोरे खां अॻु में दिलबर आबाद अचे थी हर महीने ॿियो आचर मुहम्मदी महफ़िल थींदी आहे सुभान अचे ॾिसो इश्क़े मुस्तफ़ा जो वखर हासिल कयो महबूब खे राज़ी कयो त तव्हांजा ॿई जहान मोचारा थी अल्लाह ताला मुंहिंजो चवणु तव्हां असांजो ॿुधणु पंहिंजे दर ते क़बूल मंज़ूर फरमाए रब करीम शाल असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ नसीब अल्लाह आमीन ज़िक्र पुछंदा जेके ज़िक्र पुछणु चाहिनि था हिन चादर में हथ विझो जीअं मां पढ़ां तीअं तव्हां पढ़ो जंहिंजो हथ न पहुचे हिक ॿिए जे पुठी ते वेठा हुजो केरु उथे न वेठा हुजो पंहिंजी जाइ ते जंहिंजो हथ न पहुचे सो हिक ॿिए जे पुठी ते हथ रखो वेठा वेठा हुजो पंहिंजी जाइ ते उथो न वेही वञो हिक ॿिए जे पुठियुनि ते हथ रखो इहे सम्झो त ॼण तव्हांजो हथ हिन मुंहिंजे हथ ताईं आहे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही वल यौमिल आखिरे वल क़द्रे खैरिही व शर्रिही मिनल्लाहि
ताला वल बअस बअदल मौत अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अस्तगफिरुल्लाह ताला रब्बी मिन कुल्ले ज़म्बिन व अतूबु इलैह। हथ छड़े दुआ करो। अल्लाह आमीन। बाबा कन लाए बुधो हिन खब्बे पासे दे इंसान जी दिल आ। खब्बे बुबे जे बांगुर हेठ ने जाते दिल आ। इते दिल में यो ख्याल रखो तो दिल असांजे अंदर चई रही आ अल्लाह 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 अल्लाह। यो जिक्र ख्याल में कयो। जेमल कमकार को वांदा थियो हीअं चुप करे दिल को जिक्र कराए तो अल्लाह ताला तव्हां के दिल खुद वाइज़ ई नसीहत कंदी। यो जिक्र कयो ऐं सोने नबी जी सुन्नत ऐं शरीयत जी ताबेदारी कयो इंशाअल्लाह बेड़ा पार थी। सब दुआ करो। हे मुंहिंजा मौला तू राज़ी थी। मौला करीम हिन सारी जमात राज़ी थी। सभिनी जे दिलनि जो मुरादूं पूरियूं फरमा। कर्ज वारनि जा कर्ज ला। बीमारनि खे शिफ़ा ॾे। बे औलादनि खे साले औलाद ॾे। अल्लाह आमीन। बे औलादनि खे साले औलाद अता कर। या अल्लाह जे मुश्किल में उन जो मुश्किलातूं आसान फरमा। मौला करीम सभिनी जे दिलनि जो मुरादूं पूरी फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिना मुहम्मद।